जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी शाम के 4 बज गे हेबे, तो मैं ब्लॉग के शुरुआत अभी करत हों शाम को। और सुबह लकड़ी डोहारत रहेन संगवारी हो, तो हमन हा 12-1 बजे नहा हन। लकड़ी अब्बड़ कन रिहिस हेबे, अउ आधा अउ बाँचे हेबे, तो बहुत सारा ला डोहारेन संगवारी हो। पास हेबे मंच पास लकड़ी हा, तो यहाँ पे ला के डोहारे हवन, आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। अउ आज बनाए रहे हों, मतलब माँ ह बनाइस हे संगवारी हो, जो हमर छत्तीसगढ़ के व्यंजन होथे ना, मोटा रोटी पत्ता वाला संगवारी हो। आप मन ह कोन कोन खा हो तेला बताहू कमेंट में। मोटा वाला रोटी कुमड़ा पत्ता में बनाइस हे माँ ह। देखो संगवारी हो, आज हमर घर काय रोटी बनी हे, यहाँ दे अलकरहा गुंगवा होत हेबे। आप मन ह बताहू संगवारी हो, इसने काला रांधथे तेला, है ना? ये देखो, कुमड़ा पत्ता में रोटी बनात हे माँ ह। हाँ, बिकट गुंगवात हे। ये दे संगवारी हो, इसने ना रोटी बनाए पहिली के सियान मन ह। पत्ता वत्ता म पूरा ढक दे, तहन ओमे मढ़ाए, तहन एकदम मस्त उसनाए संगवारी हो, एकदम मोटा वाला रोटी अच्छा लगथे इसने वाला ह। आज गुंगवा भर गे पूरा घर में, हाँ देखो। पूरा घर भर गुंगवा गुंगवा हो गे हे। ओ पूरा सुलगही, ओकर बाद डालबो ना माँ। ओ हा अभी सुलगे नहीं हे संगवारी हो, पूरा बरही ना बम्बर बम्बर, तहन डालबो एला। एदे पूरा तोप दे हेबे कुमड़ा पत्ता में माँ, एकदम मोटा वाला। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। दे संगवारी हो, जलत हेबे अब। एदे माँ बैठे। तो चलो संगवारी हो, हा ड्यूटी जाही अभी, तो ओला खाना दूहूँ। जरी सब्जी बना हों। इतना गुंगवा गुंगवा भर गे घर में। तैयार होत होही हे, ये देखो तैयार होत हे। गरमाथे। त पानी नहीं गिरत हे एको दिन। पंखा चालू करा तो धुआं ही साइड आत नहीं। एदे संगवारी हो, उसनात हेबे, अभी अच्छा से उसनाही ना, ओकर बाद खाबो हमन हा। कोन कोन हा इसने वाला रोटी खा हो, तेला कमेंट में जरूर बताहू। पूरा ढक दे हे संगवारी हो एला माँ हा। हमर यहाँ मोर दादी हे ना, वहाँ बहुत बनाए ऐसे वाला रोटी, तो हमन ला दे एकदम मोटा रथे संगवारी हो, और एमे गुदा गुदा रथे, एकदम से मस्त लगथे। ये देखो संगवारी हो, बन गे मोटा रोटी। कितना मोटा हे देखो, एक कना जर गे संगवारी हो, एक कना ह आगी थोड़ा ज्यादा हो गे रिहिस ना, तो एक कना ह जर गे। अब पत्ता मन ह लटक गे दे। देखो, तो ये पत्ता ला खा सकथन संगवारी हो, कुमड़ा पत्ता हरे, तो पत्ता ला खा सकथन, कुछ नहीं होय। ये देखो संगवारी हो, इतना सारा लकड़ी ला टोर टोर के ना ला हवन, वहाँ पास रहिस हे ना, बड़े बड़े रहिस हे, तेला टोर टोर के ला हवन, ए पास रखे हन। पापा हे दे खूंटा उटा गड़िया हेबे, है ना, काबर कि खूंटा गड़ियाबे ना तो ए पार नहीं आए, वहाँ छिदिर बिदिर नहीं होय, साइज से रही मस्त, है ना। तो अभी पानी वानी नहीं गिरत हे संगवारी हो, तो यही पास जलाथों आगी, चूल्हा में बनाथों खाना, अउ पानी वानी गिरथे ना तो चूल्हा में बनात नहीं बने। तो अभी घर के काम नहीं होय संगवारी हो, ट्यूशन वाला लइका मन भी आ जही। तो संगवारी हो, अभी 7:30 हो गए हे अउ मैं बनात हूँ आज टमाटर चटनी। बहुत दिन बाद से टमाटर चटनी बनात हूँ संगवारी हो। टमाटर अभी सस्ता हो गए ना, एकदम बढ़ गए रहिस हे रेट हा, तो कोई ह चटनी वटनी नहीं खात रहिस होही टमाटर चटनी। तो आज बनात हूँ एदे मेथी डाल के बनात हूँ संगवारी हो, बाड़ी के मेथी थोड़ा छोटे छोटे हाबे, तभो ले टोरे हाबो, मेथी में अच्छा लगथे संगवारी हो। तो आज फुल दबा के खाबो टमाटर चटनी के साथ, है ना। तो अभी पानी गिरत हे संगवारी हो, आज बहुत दिन बाद पानी गिरत हे। इतना गर्मी में सबके हालत खराब हो गे रहिस हे, तो अभी पानी चालू होइस हे, एदे थोड़ा थोड़ा गिरत हे अभी। अउ हवा भी बहुत चलत हे संगवारी हो, मस्त लगत हे एकदम। गर्मी में सबके हालत एकदम खराब हो गे रहिस हे, अउ तबीयत भी एकदम खराब होत रहिस संगवारी हो सबके। तो देखो संगवारी हो, भात ह चुर गे, पसा दे हों भात ला। अउ ये दे टमाटर चटनी बनात हों, मस्त, एकदम मस्त सुगंध आत हे टमाटर चटनी के। ए दे संगवारी हो, बढ़िस हे, पानी ह मस्त गिरत हे। खेत मन में एको कन पानी नइ हे संगवारी हो, काकरो खेत में पानी नइ हे। आज पानी पलोत रहिस हे पापा ह, का नहर पानी देत रहिस का माँ? हाँ, तो पापा पलोत रहिस हे पानी आज, अउ आज पानी गिर गे संगवारी हो मस्त, है ना। अउ वो ह ना पंडाल सजात हे ना, ओकर ना गे हेबे गणेश माढ़ी ना, गणेश मढ़ाही, तो ओमन ह सजात हे संगवारी हो, ओ पास ला, मंच पास ला, तो वही पास हेबे, छेका गे पानी में। अउ एकर माँ ह बैठ के चना खात हे दे, बारिश होत हे तो चना खात हे, चना खात खात आनंद लेत हे बारिश के। अउ मोर टमाटर चटनी बनत हे डहार। फोन आत हे संगवारी हो मोर मोबाइल में, पता नहीं काकर फोन हे ते। चार्जिंग चल हे। पापा के फोन आत हे। चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दूहू। खाना बन गे संगवारी हो, बना देंव खाना और 7:30 हो गे हेबे। अउ एदे माँ ह अपन समधिन सन गोठियात हे, मतलब मोर माँ साथ गोठियात हे। अउ एदे सेवफल काट के रखे रहिस संगवारी हो माँ ह मोर बर, मतलब सबो झन बर काटे रहिस हेबे। माँ ह, मैं खाना बनात रहेंव ना, तो सबो झन बर काटे रहिस हेबे, तो मैं ह नइ खा रहे हूँ, मोर बांटा के बाँचे हेबे। मोर माँ यहाँ तो बहुत सारा ना बरबट्टी लाए रहिस संगवारी हो, बिकट फरे हे बरबट्टी ह, अउ जरी लाए रहिस हे, अउ चुचुटिया लाए रहिस हे गवार फल्ली। तो जरी ला आज रांधे रहे हूँ सुबह के ना,